नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. अंकोला शिरूर दुर्घटनात बेपत्ता बेंजो लॉरीचो आणि चालक अर्जुनालो मृतदेह पत्तो. अंकोला शिरूर दुर्घटना प्रकरणात बेपत्ता व्यक्तीला शोध कार्याच्या तिसरे टप्प्यात केरळच्या लॉरी चालकाला अर्जुन हेगेलो मृतदेह मेळ्ळो. गेले 6 दिवसांच्यान सुरू आशिल्ल्या 3 जाणांपैकी अर्जुन एकट्यालो मृतदेह लॉरीच्या कॅबिनात मेळ्ळो. लॉरीचे संपूर्ण तुकडे तुकडे जाल्ले असून लॉरीच्या तुटिल्या कॅबिनात अर्जुनालो मृतदेह मेळ्ळो. जाल्यार स्थानिक बेपत्ता आशिल्ले जगन्नाथ आणि लोकेश तेमगेलो शोध कार्य सुरू दवरतले अशें आमदार सतीश सैलेमी प्रसार माध्यमाक सांगला. भगवान नमस्कार नमस्कार കയറാൻ ശ്രമിക്കുകയാണ്. അതിനകത്ത് ശരീരാവശിഷ്ടങ്ങൾ പുറത്തേക്ക് എടുക്കുകയാണ്. ഇപ്പോൾ അതിനകത്ത് നിന്ന് അദ്ദേഹം കഴിഞ്ഞിട്ട് അതിൻ്റെ ക്യാബിനകത്തേക്ക് കഴിഞ്ഞിട്ട് വസ്തുക്കൾ എടുത്ത് ഈ ബോട്ടിലെ പ്ലാസ്റ്റിക് ടാപ്പ് അതിലേക്ക് മാറ്റുന്നു. ഇപ്പോൾ വലിയൊരു ഭാഗം വലിയൊരു ഭാഗം ആണ് ആ ടാപ്പ് എടുത്ത് മാറ്റിയിരിക്കുന്നു. അത് ബോട്ടിലേക്ക് എടുത്തിരിക്കുന്നു. അത് പ്ലാസ്റ്റിക് ഷീറ്റുകൾ മൂടിവെച്ചുള്ള ദൃശ്യങ്ങൾ ലോറിയുടെ ക്യാബിനകത്തേക്ക് ಕರ್ನಾಟಕ ಅರ್ಜುನ್ ಕೂಡ ಲಾರಿಯಲ್ಲಿ ಮಲಗಿದ್ರು ಅನ್ನೋಂಥದ್ದು ಮಾಹಿತಿ ಇತ್ತು. ಹೀಗಾಗಿ ಲಾರಿಗಾಗಿ ಈಗ ಸ್ವಲ್ಪ ಹಿಂದೋಗಿ ಮಾಡಿ ಅಯ್ಯೋ ಕ್ಯಾಮರಾ ಅಂತ ಕ್ಯಾಮರಾ ಇಲ್ಲಿ ಮ್ಯಾಲ ಬಂದ ತೆಗೀರಿ. ಹಟ್ಟಲ್ರಿ ಅಲ್ಲ असं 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 हॉटेल आहे त्याकडे किती आणि गाडी पडते हे पण थोडं पडला नाही असा नाही. गोपतगी ಅವನು ಬಿಡುವುದಿಲ್ಲ. ಪಾಪ ನೀನು ಒಬ್ಬ ತೆಗಿಯುವಾಗ ಯಾರು ಇರಲಿಲ್ಲ, ಅವ್ರಿಗೆ ಕರೀಲಿಲ್ಲ. ರೆಕಾರ್ಡ್ ಬೇಕಲ್ಲ, ನಾವು ಮಾಡ್ತಾ ಇರ್ತೀವಿ.
विधान परिषद माजी सदस्य शुभलता अस्नोटीकर काळाच्या पडद्याआड. कारवारचे माजी आमदार वसंत अस्नोटीकर हेमगेली धर्मपत्नी शुभलता वसंत अस्नोटीकर हेमी बुधवार 25 सप्टेंबराक या जगाचो निरोप घेऊन अनंतात विलीन झाली. माजी मंत्री आनंद अस्नोटीकर हेमगेली ती आई असून बऱ्याच दिवसाच्यान तेगेल्या तब्येतीत आराम ना जावन डॉक्टर उपचारातच आशिल्ली. सध्या ती घरातच डॉक्टर उपचार घेताली अशें कळला. बुधवाराक 25 सप्टेंबराक अचानक प्रकृतीत साथ दिवन जावन तिने या जगाचो निरोप घेतलो. मृताक चलो सून विवाहित चली अशें कुटुंब आसून अस्नोटीकर अभिमानी कार्यकर्ते तशेंच मित्रमंडळी आपतेश्ट अपार अशा हितचिंतकान आनंद अस्नोटीकर कुटुंबाक सांत्वन आनी दुःख सहन करची शक्ती दिव म्हूण मृतात्म्याक शांती मेळू म्हूण प्रार्थना केला. मुख्यमंत्री सिद्धरामय्या राजीनाम्याची मागणी करून कारवारात बीजेपी पक्षा वतीन आंदोलन. कारवारच्या जिल्हाधिकारी कार्यालया मुखार सांसद विश्वेश्वर हेगडे कागेरी हेमगेली नेतृत्वात आज कर्नाटकाच्या मुख्यमंत्री सिद्धरामय्या हेमगेल्या राजीनाम्याची मागणी करून शहरांतल्यान मिरवणूक काडून घोषणा दितेर मुख्यमंत्री स्थानाक राजीनामो दिवची मागणी केली. संविधाना बद्दल थोडो तरी गौरव आसल्यार काँग्रेस हायकमांडान मुख्यमंत्री स्थानाक राजीनामो दिवूंक सुचयचे अशें AICC अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे प्रमुख राहुल गांधीक बीजेपी पक्षान आग्रह केलो. या आंदोलनात माजी आमदार बीजेपी राज्य उपाध्यक्ष रुपाली नाईक सहित 86 पक्ष प्रमुखान कार्यकर्त्यान भाग घेवन काँग्रेस पक्षाविरुद्ध घोषणा दिवन आक्रोश व्यक्त केलो. मुख्यमंत्र्यान आपल्या पदाक राजीनामो दिवन चौकशेक सहकार्य करचे अशे आंदोलनकर्त्यान आग्रह केलो. ಅವರಿಗೆ ಮಾನ ಮರ್ಯಾದೆ ಏನಾದರೂ ಇದ್ರೆ ಕೂಡಲೇ ರಾಜೀನಾಮೆಯನ್ನ ಕೊಟ್ಟು ಹೊರಗೆ ಬರಬೇಕು. ಹಿಂದೆ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ದೇವರಾಜ ಅರಸು ಅವರು, ಆರ್ ಗುಂಡೂರಾವ್ ಎಸ್ ಬಂಗಾರಪ್ಪನವರು ಅವರ ಮೇಲೆ ಗಂಭೀರವಾದಂತಹ ಆರೋಪಗಳು ಬಂದಾಗ ಕೂಡಲೇ ತಮ್ಮ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಸ್ಥಾನಕ್ಕೆ ರಾಜೀನಾಮೆಯನ್ನ ಕೊಟ್ಟು ಈ ಪ್ರಜಾಪ್ರಭುತ್ವದ ಸಂವಿಧಾನದ ಗೌರವವನ್ನ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಮಾಡಿದಂತ ಅವರು ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳು. ಆದ್ರೆ ಇವತ್ತು ಕೂತಿದ್ದಾರೆ. ಇವತ್ತು ಅವರು ರಾಜಕಾರಣ ಬರೋ ತನಕ ನಾವು ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿಯವರು ನಾವು ಇವತ್ತು ಅವರನ್ನ ಬಿಡೋದಿಲ್ಲ. ಹಾಗಾಗಿ ಇವತ್ತು ಭ್ರಷ್ಟಾಚಾರದ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಹಿರಿಯ ರಾಜಕಾರಣಿಗಳು ಅವರಿಗೆ ಈ ದೇಶದ ಕಾನೂನಿನ ಮೇಲೆ, ಸಂವಿಧಾನದ ಮೇಲೆ, ಪ್ರಜಾಪ್ರಭುತ್ವದ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮೇಲೆ ಏನಾದರೂ ಗೌರವ ಇದ್ರೆ ಕೂಡಲೇ ಅವರು ತಮ್ಮ ಸ್ಥಾನಕ್ಕೆ ರಾಜೀನಾಮೆ ಕೊಡಲೇಬೇಕು ಅಂತ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ ಜಿಲ್ಲಾ ಆಗಮಿಸುತ್ತಾ ಇವತ್ತು ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ 16 ತಿಂಗಳಲ್ಲಿ ಎಲ್ಲೂ ಕಾಣದಂತ ಅನಾಚಾರಗಳನ್ನ, ಭ್ರಷ್ಟಾಚಾರಗಳನ್ನ, ಹಿಂದುತ್ವದ ಮೇಲೆ ಮಾಡಂತ ದೌರ್ಜನ್ಯವನ್ನ ನಾವು ಕಾಣ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळसी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिव गडार, शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. एडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले.
विद्यार्थ्याले भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय इत्ताकुला सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.